नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे घोटकी में खबर ॾींदा हलूं त घोटकी में म्यूनसिपल जे मुलाज़मन खे 4 महीननि खां पघारूं न मिलण खिलाफ मुलाज़मन जो चूंडियल नुमाइंदनि अॼु बि एसी ऑफिस अॻियां क़ुरान पाक खणी एहतजाज कंदे सख़्त नारेबाज़ी कई है। मुलाज़मन जावेद कलोड़ो, सोराब कलोड़ो, ज़हीर मरी, इमदाद अली, रिंद, इनायतुल्ला चन्ना ऐं ॿियनि सहाफ़ियुनि अॻियां दाहींदे चयो है त मुलाज़मन जूं पघारूं गुज़िरियल 4 महीने खां बंदि आहे ऐं केस अदालत में हलंदड़ है, पर अदालत जारी कयल लेटर में किथे भी इहो नाहे लिखियो त इंक्वायरी मुकमल थियण ताईं मुलाज़मन जूं पघारूं बंदि कयूं वञनि। हिननि चयो आहे त मुलाज़मन जी पघारनि जी चेक ते CMO सही करे छॾी है, पर एसी घोटकी शाह असलम हिन जी पघार नथो करे। हिन चयो त पघारूं न मिलण करे हिननि जा बच्चा बुखूं काटण ते मजबूरन। मुतासिर मुलाज़मन जो चवणु आहे त क़ुरान पाक खणी चूंडियल नुमाइंदनि जे बंगले ते बि विया, पर किथे बि को दाद फरियाद ॿुधण वारो ई न आहे। हिननि जो चवणु हो त पघारूं मिलण ताईं हिननि जो मरहलेवार एहतजाज जारी रहंदो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।